जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ए दे मोर भांची हरे अउ ए दे मैं हरों, अउ हमन जात हन अभी बाजार डहन अइसने घूमे ला। नोनी हाय कर दे, अइसे हाय, हाय, हाय। हाय, ए दे हमर नोनी हाय कर। बाय, बाय। ए दे संगवारी हो, मैं उतरत हूँ सीढ़िया ले बाजार डहन घूम के आए बर। का खाबो? का खाबो भांची? भाटा? हाँ? का खाबो? भाटा? भाटा? का खाबो? तो संगवारी हो, बने रहू ये हमर वीडियो में। ए दे हमन जात हन। भांची एती दे, कहा दे। हमर भांची कइसे दिखत संगवारी हो, कमेंट करहू। ए दे अभी दुकान मन चालू नहीं है, 10-11 बजे चालू होथे दुकान मन ह। नोनी लेगत हूँ घुमाए बर। ए दे, सबो डहन दुकान पानी हेबे। ए अंदर कोती हेबे बाजार संगवारी हो। आज बने घाम भी हुए, बादर नहीं ढाके, काली ढाके रहिस बादर। हाथ हाथ पिरा गे संगवारी हो। ए दे, अब्बड़ करू हे ना हमर भांची ह, तेकर सेती। रुक, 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 काले रुक। नोनी, हाय कर, एक बार वो हाय कर। हाय कर, बाय कर, मोबाइल ला देख के बाय कर। ए दे, हाय करत हे तुमन ला। ए दे संगवारी हो, लइका मन स्कूल जात हे, पढ़इया मन। तो टाइम हो गया है स्कूल जाके। संगवारी हो, ए दे हमन आ गए कुछ देर बाद समोसा दुकान में। भैया, समोसा कितने रुपए प्लेट? 25 का दो। संगवारी हो, 25 कहत रहिसे अभी, त जात हन के केहेन तहन 20 कहत हे। देखथन संगवारी हो, ए डहन ले घूम के आथन, ओकर बाद का होथे, का कथे नोनी, का लेबो कथे हमर भांची ह। ए दे संगवारी हो, अभी बंद हे दुकान पानी मन, खुलने वाला है और धीरे धीरे खुलत भी है। ए संगवारी हो, ये फल फूल के दुकान आथे। केरा ले भैया, केला कितने रुपये? केला है 50 रुपये, ऊपर का 60 रुपये। छोटा बड़ा साइज है, नीचे का 50, बड़ा। संगवारी हो, 50-60 रुपये कथे। अच्छा दिखे बर दिखत हे, लेकिन केला नहीं ले, अउ दूसरा लेबो। ए दे संगवारी, ये हरे चंद्रपुर के मार्केट। चौक के पास हरे, हेबे संगवारी में मार्केट है। ये दे, ए डहन ले जाथे चौक। भैया, केला कितने रुपये दर्जन? 60। और आम? आम? आम 140 रुपये किलो। 60 रुपया कथे संगवारी हो, एकर ओकर केला। संगवारी हो, ए दे हमन आ गे हन गांधी चौक में, ए दे खड़े हन। तो वही जगह पूछथन कतना रुपया दर्जन केला ते। सब जगह 60 कथे संगवारी हो। ए डहन ले जाथन। संगवारी हो, ए दे हमन जाथन अब फिर से वही दुकान, जिहाँ समोसा देत रहिसे। 20 रुपया प्लेट कथे संगवारी हो, एक प्लेट लेबो, हमर नोनी खाही, भांची ह। अउ तहन सीधा जाबो माँ पापा करा। फिर संगवारी हो, लेथन एक प्लेट समोसा। मिलथन कुछ देर बाद। संगवारी हो, ये दे, पैसा दे कथे, मैं ऑनलाइन करूँ कहत रहे हूँ, ऑनलाइन मत कर कथे संगवारी हो, कैश दे कथे, कैश। अब कैश नहीं है तो ऑनलाइन करूँ कहत। तो भाई के जात हन वापस, ये दे हमन ह अब सीधा किराना दुकान में जाथन। त कते कर किराना दुकान मोला खोजे लगे। किराना दुकान। संगवारी, किराना दुकान खोजत जात हन हमन। संगवारी हो, ये दे हमन ले डरे हन नोनी बर, भांची बर मिक्सचर, अउ 5 वाला। बाजार डहन गे बर तो गे रहे, फिर ले नहीं हन, घूम के बस आन संगवारी हो। वैसे भी भराए भी नहीं है ना अभी, तेकर सेती अउ 5 वाले ले हन जूठा, जात हन अब सीधा मम्मी पापा करा। अब्बड़ कड़ू हे, मोर हाथ हर पिरा गे संगवारी हो। भांची आ। तो मिलता संगवारी हो कुछ देर बाद। संगवारी हो, ये दे हमन पहुंच गए हन साइड में, जहाँ मम्मी पापा मन काम करत हे। ये दे भांची सब गे रहे ले ला, हमन आ गए वापस साइड में। चढ़त हन संगवारी हो सीढ़िया। बाय। बाय बोल, बाय बोल। बाय, बाय। बाय बोल ना। ये दे सब झन खाना खान बैठे। तो संगवारी हो, ये दे आ गेंव मैं यहाँ, जहाँ पापा मन काम करथे, वही साइड में। ये दे संगवारी हो, बाजार डाहर ला घूम के अउ मोर भांची ल घुमा के, अउ वीडियो ला अभी तक देखत हो तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। अउ वीडियो लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो। मिलथन अउ दूसरा वीडियो में।